हेलो संगी मन, कैसे हो? बढ़िया होई हो, रथ भी देखत होई हो मस्त तुमन तो। अउ हमन आप मन देखत हो बैठे हन दे, अउ कहाँ बैठे हन तेला भी बतात हूँ। जशपुर जिला के छोटे से गांव तपकरा ब्लॉक में थे, अउ अंकिरा गांव है, त ओकरे घर वो गांव में हन। मोर दोस्त है तो देखा तो किसे पसीना पसीना हो गइस। का करबे, ज्यादा हो गे रिस ना। ज्यादा हो गे रिस। जैसे बोला था कि ज्यादा हो गे रिस, कहाँ ज्यादा हो गे रिस, ये तो नहीं बता थे, कहाँ ज्यादा हो गे रिस? हड़िया। हड़िया, हड़िया ज्यादा हो गया था बोल रहा है। अब देख सकते हो हम लोग बैठे हैं इधर, और उधर है शादी घर, तो शादी घर में काम करने के लिए आए हैं। और देखा तो संगी मन दे शादी घर दिखत है, और हम बैठे हैं सब कोई इधर उधर भी बैठे हैं ना दे, आप मन देखत हो तुरंते ही ना है दे। और सब झन उदास हैं, काबर कि खा प्यार कोई तो पानी भी नहीं पूछत हे ना, भात साग कुछ नहीं पूछत हे, तो उदास रहो संगी मन। ए चंदन, कुनकुरी में छोड़ दे रहता यार, मोला यार। तो चलो कल ले दिखाबो आप मन ला एकदम मस्त पार्टी के काम करे हैं, अच्छा से दिखाबो, तो बने रहो व्लॉग में। नहीं यार, कुनकुरी में काम रहिस मोला। देखो संगी मन, हमन अभी अंकिरा के डैम आ गे हन। ये देखो कितना अच्छा सुंदर दिखत हे दृश्य, आप मन देखत हो कितना आथन। देखो किस नहात हे दू झन, मछली धरत हे, और सीन भी बहुत अच्छा है। कुछ बोलना चाहते हो तो भाई, तो कुछ बोलना चाहते हो तो बता दो इस डैम के बारे में। हाँ, कि सफाई है, सफाई वफाई कुछ है कि नहीं? हाँ, देखो संगी मन, हमन आगे हैं अभी डैम आगे दे, कितना अच्छा डैम है, पहाड़ भी है वो पीछे में, इतना अच्छा दृश्य दिखत है। आप मन भी देखात हो, आप मन लवत दे। देखो, मंदिर। कुछ सफाई हो रहा है कि नहीं? देखो, मछली उछली भी धरत है शायद, लगथे बड़े बड़े। चलो, आप मन ला देखात हूँ। मेचका मन ला भी देखात हूँ, बड़का बड़का मेचका मन ला, पोंर पोंर चिल्लात रहिथे मन ला। मेचका मन ला। मेचका मन ला दिखात हूँ आप मन ला। देखो किस तरह से हमन आथन सब घूमे फिरे बर। अभी काम वाम के बाद अब बदरा ही करिस हे मौसम हर, देख सकत हो बादल। गिरने का संभावना है। पानी के गिरही। तो संगी मन, छोटे से मंदिर है, शिव मंदिर है डैम करा। शंकर भगवान की जय, महादेव की जय। चालू करके रख। धरती आकाश करिया करिया हो। चलो, चलो। देखो संगी मन, एकदम करिया बादल छा गिस हे अभी, तुरंत कूदो सब घर मन, घर मन कूदा तो कितना पानी आने वाला है, पानी गिरने वाला है। चलो जल्दी घर। देखो बड़ जोर से पानी आने वाला है और करिया हो गिस हे बादल है। भाइयों और बहनों, करिया करिया बादल हो गए। देखो संगवारी मन, अब बिहान हो गिस हे, बिहान के 8 बज गिस हे, त अभी ये दे गुलाब जामुन बनात हन, तैयारी करत हन पार्टी वार्टी के, खवई पियई के। देखो आप मन, ये गुलाब जामुन बनत हे दे, और आप मन देखत हो चूल्हा उल्हा भी लग गिस हे, जलत हे स्पेशल। और अब काम चलत हे पीछे में, देख सकत हो आप मन। सब अपन अपन काम में भिड़े हे, कोई गोंदली काटत हे, कोई प्याज, कोई आलू। और हमन काम में भिड़े हन रसगुल्ला बनाए के। तो बने रहिहो, अउ देखाहूँ आप मन ला का का बनाबो, का का बनाबो, अउ घांटबो साग मन ला, भात मन ला देखाबो, का का बनही, कैसे बनही, तेला। बने रहिहो मोर वीडियो में, अउ देखत रहिहो। एक कटिंग भी पीछे झिन के लग गया। गुलाब जामुन बाटी। बाटी से कथस? अच्छा। चून बाटी। चून बाटी। पूरा गर्मी हो गिस हे तला तो। देखो संगी मन, अब ये गुलाब जामुन सेकाई होत हे, जहाँ हमन गुल्ला गुल्ला करत रहेन, वहाँ रे सेकाई होत हे। सेकाई के बाद एहर ऐसे बन जाथे। देखो, बन गिस हे, पूरा रेडी हो गए हे खाए बर। अब आगे में थोड़े हल्का गरम करत हन। और सब मसाला है जो यूज होही, खाना वाना बनाए में यूज होही। देख लो आप मन, ये जितना सामान है सब यूज होही मसाला में खाना बनाए में। मेन कार्यकर्ता। देखो संगी मन, अभी प्याज आज छिलाई होत हे, एकर बाद मसाला भूंजबो मस्त एकदम पीला करके। अरे मोर छोटे हेयर स्टाइल वाला, स्टाइलिश बॉय अमित नाम लिखे हे। अब सब प्याज आज छिलाई के बाद अब सब सब्जी उब्जी काटबो, तेला आप मन ला दिखाहूँ। ये आलू भी उबल गिस हे। कुछ डायलॉग बाजी करिहा कि नहीं गए? कुछ तो डायलॉग बाजी करिहा तब तो एकदम मुस्कुराते चलत हे खाली। खाली मुस्कुरा रहे हो, कुछ बोल रहे हो। सब झन अभी मस्त आराम फरमात हे, ओकर बाद बूता काम चलही। मसाला वसाला भुंजाई होत हे प्याज के और लहसुन अदरक के। ओकर बाद बनाबो हमन, एला कथे ग्रेवी, जो भुंजत हे तेला। ओकर बाद सब्जी उब्जी ला काट ओट के बनाबो। एदे मसाला तैयार होत हे सब्जी के, देख सकत हो। देखो संगी मन, अभी सब झन खचाखच खचाखच प्याज मन ला काटत हे। एदे आलू साग, एदे मुरई कांदा, एदे गाजर कांदा, मुरई भाजी ला गरुवा ला खुआबो, मुरई भाजी ला गरुवा ला खुआबो, अउ ये कांदा ला आदमी मन ला, अउ ये ढुलू बाटी ला भी काटना हे। अच्छा। सब झन अभी लगिन हे सब्जी काटे में, धकाधक धकाधक काम होत हे। काबर कि जल्दी सूतबो करके काटत हे ना, रात भर नहीं सूतिन हे, एकदम जल्दी। काटो गा, जल्दी काटो गा, जर जात हे का। देखो संगी मन कैसे काटत हे एकदम, सब झन लगिन हे। तो हाय तो कहि दो यार, हमर वीडियो में। बाय। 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 चलो कोई बात नहीं है, अपन अपन मन से काटत हे, काटन दे मन ला। देखो संगी मन, एदे मसाला बन गिस हे, आप मन देखत हो, लाल लाल दिखत हो आप मन, एदे देख डारे हो, मसाला कुछ चेंज हो गए हे। अब मैं कुछ और मसाला वसाला भी डाले। और हाँ, मास्टर ला भी देख लो। मास्टर ला भी देख लो कदे। देखो संगी मन, सब्जी उब्जी तलाए के बाद ये पनीर तलाही एमे कढ़ाई में, और ये पीला वाला पानी में डलाही। ढक्कन, ढक्कन, ढक्कन। कौन ढक्कन लेला? खुला है बस। देखो, ये मसाला तैयार हो गया है लगभग, देख सकत हो आप मन। ओकर बाद ये पनीर तला के एमे डालबो। और ये रहा हमर जगह जहाँ काम करत हन, देख सकत हो आप मन। देख लो संगी मन, दे तैयार हो गए हे अब सामान मन। ये दे। चटनी, हरा चटनी, लाल चटनी, ग्रेवी, वो बनत हे छोला मसाला। देख सकत हो मस्त संगवारी मन, चना बनत हे और दूध भी डालत हे। हाँ। ये देखत हो, सलाद वलाद काटत हे, गाजर सलाद हे, और ये हे मुरई, ये खीरा हे, और बीट और गाजर सब तैयार हो गिस हे ना बे। तो गाजर काटत हस? खीरा भी है। खीरा भी है। देखो तो, नहीं, नहीं, आएगा। चना मसाला, पनीर, पनीर। अब सब तैयार हो गिस हे, रेडी, पूरा कंप्लीट। अब जाथन हमन स्टॉल लगाए। अब देख सकत हो, पूरा रेडी हो गिस हे। देख लो संगी मन, एदे स्टेज लग गिस हे अभी तो। अब यही जगह में हमन स्टॉल लगाबो, आप मन देख सकत हो एदे पीछे में। अब यही जगह में स्टॉल रही। और एदे सज गए हे, गजब गजब फूल लग गई है। अब थोड़े से फोटो वोटो भी खिंचा लेबो हमन। अब देख सकत हो, अब यही जगह में स्टॉल लगाबो, एदे भात साग रखबो यहीं पे पीछे में। तो आप मन ला दिखाहूँ फिर, बने रहिए हमर वीडियो में संगी मन। संगी मन, अब सेटी पटी हो गिस हे, स्टॉल लगिस हे, ये चाट वाट हे, चाट लग गिस हे, ये लग गिस हे गुपचुप, गुपचुप लग गिस हे, स्टॉल हे दूल्हा वाला बर, देख सकत हो आप मन। ये हे बैनर, राधे श्याम कैटर्स। ये लग गिस हे पूरा बफे सेट, जो सेटिंग करत हे मोर आदमी मन, देख सकत हो, सब निकालत हे भात साग मन। ये देख सकत हो आप मन, पूरा सेटिंग हो गिस हे। देख सकत हो संगवारी मन, एदे पूरा सेटिंग हो गिस हे तो। देख सकत हो संगवारी मन, अब दूल्हा दूल्हा बैठने जात हे स्टेज में अपन। चाट ला मस्त मारत हे अकेला अकेला। एक ठी शूटिंग कर दे। देखो संगी मन, अभी मस्त जोरदार चलत हे पार्टी। का लेबे ते चाट? हैं? का लेबे तो? चखना। ए वो जाने वाली आना ले ले तैं सेवाद, डारो धनिया मिर्चा संग।